नारायण काका लड़का पैदा कैले बड़ा कि तूफान मेल। रोज रोज गांव में हुड़दंग मचा के रखले बड़े। आज तो हमरा सब्जी के टोकरी गिरा के भाग गईले। तोहार तो सब्जी गिरल था, तू ओरहन लेके आ गइल। हमरा बारे में तो सोचो, हमार मेहरान नहात रहे स्नान घर में तो वैसे ही घुस गई ने। क्योंकि बेटी बहन के उघार देखल ठीक बात है। टटका गोबर में हमार मुंह घुसा दिलस तोहार लइका। एकरा के समझावा ना तो हम गांव जवार के रिश्ता नाता के भुला के थाना में एकर कंप्लेन कर दे। हमरा नीचे से सीढ़ी गिरा के भाग गइल, ऊपर से गिर जाती तो का होई? दवाई के कराई बताई? एकरा के सुधार ली ना तो हमनी के सब मिलजुल के थाना में कंप्लेंट कर देल जाई। चुप चुप करा सब जने। एक एक करके शिव भैया के द्वारे पे उनका शिकायत लेके आ गईले। वो वक्त भुला गई बड़ा का यही शिव भैया रहे जो तू लोग के खातिर का करत रहे। और बुआ तोहार मुँह गोबर में का गईल, तू शिव भैया के शिकायत लेके उनके द्वारे पे आ गईलू। ऊ दिन भुला गईलू का? ए बबुआ शिव, 15 दिन से मजदूर खोजतानी, मजदूर नइखे मिलत बा हमनी के। ये गोबर के ढेर हमर घरे के शोभा खराब करत बा। कौनो मजदूर खोज देता बाबू। हम बानी, हम ही फेंक दे, तू चिंता मत कर। जान लो का हो शैलेंद्र भैया, तू आ गईला शिव भैया की शिकायत लेके? ऊ दिन भुला गईला का जब इहे शिव भैया तुहार गर्भवती बहन के दर्द उठल रहे, सारे डॉक्टर असमर्थ रहे, तब तू इहे शिव भैया के निहोरा करत रहला। शिव, हमारा बहन के डिलीवरी होके वाला बा। डॉक्टर के फोन के लेरनी तो वो नर्स के साथ हनीमून मनाव गइल बने। तनी देख लाना, तू तो पूरा गांव के गाय भैंस के डिलीवरी करावेला। हमारा बहन के जान बचा लाना। शैलेंद्र, गाय भैंस के डिलीवरी करावल एगो अलग बात होला, आ एगो मेहरारू के बच्चा पैदा करवावल बहुत मुश्किल काम होला। फिर भी अब हालात जौन बाटे तो बहुत संकट में बाटे, तो हम कोशिश करता नहीं। ए बिंदिया, चल हमरा साथ। चला शिव भैया। देखा, गाय भैंस के हम लइका बच्चा बहुत पैदा करवाले बानी, लेकिन मेहरारू को पहला एक्सपीरियंस बा, तो जैसन जैसन कहता नहीं वैसन वैसन करी ह। रोल बंद करा पहले। अरे दोनों पैर फैलावा जाए इनको। अब सुनो, समझ लो कि सामने दुश्मन खड़ा बा। दांत पीस के ओकरा ऊपर चिल्लाए के बाटे, जोर लगावे के बाटे। हाँ, एक बार और तेज, और कस के। हो गई, लइका भइल बाटे, हो गई। और आज तोहरा के मामा बने के सुख मिलल बा। का हो रामफल, सीढ़ी से का लटक गईला? तू शिकायत लेके आ गईला? वो वक्त भुला गईला जे तोहार एकलौता लइका के बचावे के खातिर जे भूतिया इनार में कूदल रहे। का हो सूरज भैया, एक खाची सब्जी का गिर गई, तू आ गईला हरजाना मांगे। ऊ इहे शिव भैया बाड़े जे तोहार खेत के सब्जी बचावे के खातिर शहर से जाके दवा लेके तोहरा साथे मजदूर के जैसन खेत में दवा छिटलन, तब तोहरा खेत में सब्जी भइल और तोहार परिवार चलाता, और तू इनके शिकायत लेके आ गईला। सुना चाचा, आज भी शिव भैया के कोनो गलती नहीं खे। उषा मौसी के बैग लेके एगो चोर भागत रहे तो शिव भैया उनके पीछे पीछे भागत रहे। एमे शिव भैया के कोनो गलती नहीं खे। माफ कर दा शिव, आवेश में आके भला बुरा हम बोल देनी है। भैया हमनी के माफ कर दी। रहुआ गांव के मुसीबत ना जरूरत बानी। माफ करी चाचा, गलती हो गई। ए शिव बबुआ, भगवान तोहके हर मुसीबत से बचौले रहे। चलल जा, सब अपने अपन घरे चला। काहे के कुल शरारत करेलो? दुनिया भर के ओरहन आवता। बाबूजी, हमार मनसा तो लोग के मदद करे के रहेला। अबे लोग उनके निखे समझ में आवत तो हम का करें? बबुआ, ई जमाना इसने बा, इंसान अपना फायदा खातिर भगवान के शैतान और शैतान के भगवान बना देला। माई, हम जमाना के बारे में सोच के लोग के मदद कल तो नहीं छोड़ सकत ना। तोहरा से और बाबूजी से ही सीखले बानी कि जौन इंसान इंसान के कामे ना आवे वो इंसान ना जानवर कहाला। है ना? तारा के तो समझावल बेकार बा। कल टाउन चल जाइए, कुछ पैसा बा जाके बैंक में जमा कर दिया। ठीक बा।
आजे सवेरे सवेरे ना महादेव सपना में आइल ना आके कहत रहना हा कि शिव तोहरे होखे वाले लड़का की माई से आज तोहार टक्कर हो जाई। सुना ना ब्याह करबू हमसे। अब यू इडियट। अब हेलो ए सुना ना पूछी इनकरा से पूरा गांव में हमरे साली लौटी है छेड़े खातिर। ओए पगलाइल बड़ा का तोरा साली के हम छेड़नी है ना बल्कि इज्जत के साथ डायरेक्ट शादी खातिर प्रपोज करनी है। कहो इहे ना बात बा। अरे रे तोर इतना हिम्मत की हमरा सामने ते बियाह के बात करबी। अरे बाबूजी हम इनका से बियाहे के बात करत रहनी है। अब हमार बियाहे के उम्र हो गइल बाटे। सोचा तनी बियाह क के तोहरा खातिर एगो बहू लेके आ जाई जोन तोहरा के बार बार ससुर ससुर कह के बुलावे। और तोहरो तो उम्र हो गइल बा मर्दे ससुर बनला क। अच्छा ते हमरा के ससुर बनेबी। हाँ हनु हाँ तोर बियाह के सारा नशा उतार देता नी। रुक जो ते अब एकदम सीधा कर देता नी तोरा के। अरे मार अरे के छोड़ अरे दे के। अरे बाप लग जाई। अरे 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 बाप रे बाप बुढ़वा पगलाइल बटे। ए माई बचा ले ना तो बुढ़ऊ मार के कपार फाड़ दी है। बचा ले। रुक जा हम पगलाई बनी मार। अरे हाय बा पगलाइल बना। ए बाबूजी एगो बात बतावा। जब कभी हम गलती करे नी तो तू हमरा के समझा बुझा के शांत हो जाला लेकिन जब जब बियाहे का बात करे नी तो मरखावा साढ़ जैसे पीछे लग जाला। काहे से कि एगो शादीशुदा इंसान के ब्याह के बारे में सोचल भी पाप होला। शादीशुदा आदमी ए माई हाय देखबे रे बुढ़ऊ कैसन बात करता ना। सही कहता नी जब ते 6 महीने के रहले तबे तोर बियाह हो गई। अब क्या करा से बाबूजी जाने की चाहता रे चल हमरे साथ आओ चल हमरे साथ चल। ये हूं तोर ससुर और ये हमार पतो हो यानी कि तार मेहरारू। पच्चीस साल पहले हमार सबसे करीबी दोस्त गिरिराज के बेटी से तार ब्याह भई रहे। हम और गिरिराज एक ही स्कूल में साथे पढ़त रहनी जा। इंटरमीडिएट के बाद गिरिराज शहर में चल गए और हम गांव में रह गए। समय के साथ धीरे धीरे हमार दोस्त शहर में बहुत बड़ा आदमी बन गए। हमरा लागल कि गिरिराज हमरा के भुला गए हुई है लेकिन हमरा सोच के धत्ता बता के हमार दोस्त हमरा से मिले खातिर अपना पूरा परिवार के लेके आ गए। गिरिराज भाई हमरा तो अपना आँखी पर विश्वास ही नहीं हो कि तू कैसे जा अरे मर्दवा विश्वास छोड़ा पहले तो नहीं बताओ लगिन कि कैसन बड़ा लगिन तो नहीं लोग। सब भगवान के कृपा बा सब अच्छा बा आपन सुनाओ। अरे मर्दवा का कहीं जिंदगी के आपा धापी में तोहनी लोग से साथ छूट गईल। सच कहीं तो तोहनी लोग के याद दिल से कबू ना गईल। अब आई याद जिंदगी भर बनल रहे एक खातिर हमनी के जायज बनी जा। हमरा समझ में नहीं आओ तू कहे क्या चाहत रहो। देखो दरअसल हमनी के दोस्ती के रिश्तेदारी में बदले के चाहता नहीं जा ताकि ई दोस्ती के डोर जिंदगी भर बनल रहे। यार तू का कहत रहा हमरा वो समझ में नहीं आवत। देखो मर्दवा भगवान तारा के एगो बेटा दले बड़ा हमरा के एगो बेटी है। अच्छा तो हम ही चाहता नहीं कि हमरा बेटी के अपना घर के बहू बना लो।
हे भाई, ई बच्चन के ब्याह करके उम्र बा। अब अरे मर्दवा, हमनियों के जमाना में तो लड़कन के ब्याह होते रहे हैं। एक बार तू हाँ तो कहो। तब वो जमाना कुछ और रहे, अब जमाना कुछ और बा। बड़ भैला पर रिश्ता ना मानस हो तो अब। अरे ओकर चिंता तू मत करा, ई हमनी के लइका बड़ा सन का हो, हमनी के जौन कहेम सन उहे करिया सन, बस तू हाँ करता। देखा, हमनी के दोस्ती के रिश्तेदारी में बदल के एगो दोस्ती के नया मिसाल कायम करे के चाहता नहीं। ए जी, का सोचा तानी? देखी, हमनी के लइकन के जौन बचपन से शिक्षा दिहब जा, लइका उहे सब करी। हमके ई रिश्ता से कौनो एतराज नहीं खे। हाँ भाई साहब, ये रिश्ता के हाँ करके ना कबो खत्म ना होखे वाला बंधन बांधी। ठीक बा, जब तारा लोग के ये विचार बा तो हमारा का एतराज हो सकेला। ला, हो गया रिश्ता तय। ला, ला, मीठा खा। इतना से डायबिटीज ना हो जाए तारा, खा। अब चला तनी जाना तो बस देर हो जाई। अच्छा, आराम से जाइए। ई का करता रहो? अरे यार, तू बेटा बाड़ा, हमनी के बेटिया बानी जा। अब तो जिंदगी भर तारा सामने झुके के बा। खबरदार जैसन बात कैलो तो पहले हमनी के दोस्त बानी जा, आ जीवन भर दोस्त रह जा, ओकरा बाद रिश्तेदारी आ समझी। समझ गए। अच्छा अच्छा, चला तनी। अच्छा सुनो, हम कहत रहनी हो, जब तले हमनी के लइकन के पढ़ाई पूरा ना हो जाए तब तले बारे में एकनी के ना बतावल जाई। बहुत बढ़िया सोचला है, जब एकनी के कैरियर बन जाई तब एकनी के गौना हो। ठीक बा, चलो तनी। जानते रहो, हमार उहे जिगरी दोस्त और हमार समधी अगले सप्ताह हमनी से मिले खातिर आ रहल बड़े। उनका से मिलके तारा लोग के गौना के दिन उतरवा दे। और हाँ, आज से हमरा दोस्त के स्वागत के तैयारी में लग जालू। हाँ,